मोर संग पहली बार आते हैं ना? कहाँ पिंडारी? चिंटू पहली बार आए। पता है मोर संग? पहली बार। पहली बार। हाँ, अउ कहाँ? मोर संग आए एको बार? मिठाई खाहूँ कहिके। कल आज नहीं है। कितना बोले हैं, लाल तो नहीं आते रहे तो। मछली घर, मछली घर। हम आ गए हैं मछली घर। वाह, ये है मछली घर। पहली बार आया हूँ मैं, इतना बार आया हूँ कारण में, लेकिन पहली बार मछली घर आता हूँ। पहली बार आया मछली घर में। मैं पहली बार आया हूँ, बहुत आया, पहली बार आया। लेकिन तो कहाँ, लेकिन पहली बार नहीं आते हैं। चिंटू तो देख। ले, ले, लीजिए, जी। ले बेटा, उधर दे, डैड, उधर देख। चलो। क्या मस्त दिखत हे ना फिश। हेलो फिश, कैसे हो? बोलो, कैसे हो फिश? बोल ना बेटा, कुछ तो बोलो। कुछ तो बोलो चिंटू, बोलो, ये तो बोलो, छोटा छोटा फिश और। ए, चिंटू फिश देखत हे भाई, देख तो। आ बेटा, आ तो मम्मी के पास आ जा। हाँ, आ बेटा। अच्छा। ये देखो। अभी बहुत सारी फिश है बेटा, देखो ये फिश। फिश। हाँ। ये दे और फिश। ये है, किची पिची, किची पिची, मतलब लइके, ये दे, ये दे बड़ा बड़ा फिश। हेलो फिश। ये ले खाना खाओ। ये ले, ले खाना खाओ। देख, देख, सबसे आलसी मछली है, देख ना। चल भाग। मर गए का यार, मछली है यार। संतोष जी? बड़ा फिश वो देखो। वो तो बेटा देख, वो दे दे। कछुआ, चिंटू। हाँ, कछुआ कहाँ है बेटा? ऐसे देखो, ऐसे, ऐसे, ऐसे। फोटो लेंगे। हाँ, कछुआ। रुक, का मछली भैया है? एकदम पतला है यार। हैं? ए दादी रे मछली। ये देख तो मांगुर, कितना बड़ा मांगुर। अब पे पूरे खाना खा बजा, ठीक है, चल। पिराना फिश कौन देखे हवा? ये दे पिराना फिश, पिराना फिश। ये दे फिश पिराना वाले। फिर पिक्चर बने हे, आदमी मन ला खाथे ये फिश मन। ये देखो पिराना, दांत है एकर दांत। ये है पिराना। ये भी है। हाँ, वो भी है, वो ब्लैक वाला है। ये ब्लैक वाला पिराना है क्या? हाँ, ये पिराना फिश। ये पैरट फिश। इलेक्ट्रिक ईल है, ये दे, दादी रे, ईल, ईल। ईल के करंट मारथे यार, करंट। करंट वाले मछली है, हाँ, करंट वाले मछली है। करंट वाले मछली है। छुबे त करंट मारथे। हाँ, हाँ। ये पहली बार महूँ देखा हूँ। एक आदमी से ऑस्कर फिश है, ऑस्कर मिलथे का? ये शार्क मन पहली बार देखा था। Shark, shark. Tiger shark, shark मन तो बड़े बड़े। बड़ा बड़ा आँख है। ये देखो बड़ा बड़ा आँख। बड़ा बड़ा आँख है। चिंटू फिश है ना बेटा? ये देखो फिश। ले जी, थम तो। देखा क्या चिंटू फिश? क्या देखे हैं बेटा अभी? क्या देख के आ रहे हैं? क्या देखे हैं? फिश। फिश। नहीं जाना दादा, डर्रा जही। तो जीतू ल धरा दिए हूँ चिंटू ला, और मैं हाँ अम्मा मेर ले ले लिए हूँ चना के बूट। चना के बूट ला ले लिए हूँ। एला खाहूँ अब मैं रेंगत रेंगत। अब एहा चिंटू ल धरही। हाँ, तो वही काम है। हैं? ता तुम्हर काम नो है, काखर काम है? बाप त काम तो मिलबेच करी। ये रे संगवारी हो चिड़ियाघर। कहाँ गए अम्मा बाबू मन? बहुत प्रकार की। कहाँ गए? चिरई चुनमुनी। दिखत नहीं है अम्मा मन हो। चिरई देखे आए। ए, देखना बेटा, बर्ड है बहुत सारा, देखना ना। दिखाओ ला, अच्छा से एक एक ठो पूरा दिखाबे हैं जीतू। नहीं दिखाई जी मन जी, बर्ड, बर्ड। ये देख चिंटू, बर्ड। ओ सुघर बोही ले जी, ओला बोही अपन तीर में एक एक ठो दिखाओ ला। चिंटू के देखना ज्यादा जरूरी है, हमन ला देखना कोई ज्यादा जरूरी नहीं है। चिंटू है ये। सबके नाम ला बतात जाओ ला, सब चिड़िया के नाम ला। हाँ, सब मिट्ठू है। सब मिट्ठू है। क्या बेटा, मिट्ठू क्या है? क्या चिंटू मिट्ठू है? देखना बेटा, बर्ड। बोलो बर्ड। ये रास्ता में सो गे रहिस, थोड़ा सुस्त हे। ये दे अम्मा बाबू मन बैठ गे। तैं हो चिंटू ल देखा ना जी, बढ़िया बढ़िया। तब भी से देखाव ला, उंगली ये करके दिखाबे। त अभी हमन पहुँच गए हन संगवारी हो, देखा कहाँ, स्नेक पार्क। तो चला आप मन भी हमर साथ म टुडू नुडू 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 देखे ला, चिंटू के भाषा म टुडू नुडू, टुडू नुडू मतलब सांप। तो चला आप मन ला दिखात हूँ। अउ एदे जीतू अउ चिंटू पहुँच गए हे, अम्मा बाबू मन ह ओही मेर बैठे हे। कति हे सांप मन? ले। चिंटू कहाँ है बेटी? डुडू, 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 डुडू। वो डुन, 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 डुन बेटा, चिंटू। हाँ, कोबरा है। है ना? ओ दे खड़े हे ओहा। ओ दे। ओ नहीं आथे देखे तब, ओह नहीं देखा एला। लेता है दे। एमा के टुनु नुनु बेटा, ए दे चढ़े पेड़ में चघे देख। हाँ, वो देख पेड़ में। आजा, इधर आना। ये है। वो दे, वो ऊपर में चढ़ा है। जूम कर। हाँ। गऊ है। ये गऊ है, उनके डोमी। है बेटा? हाँ? यहाँ का टुनु टुनु भाग गया है। कहाँ है? नहीं दिखत हे एमा कुछ। कोती हे ते नहीं दिखत हे। कहाँ पे ना? पैसा कैसे फेंका है? ये पैसा, दो 500 के नोट भी गिरे हे जी, वो दे। वो दे देख, ये दे मेरा देखे दे। हाँ यार। ये पैसा के बर्बादी, पानी गिरही त तो पूरा खराब हो जाही ये पैसा। नोट मन है निकाले नहीं पैसा मन ला। नहीं जीतू, कोनो भिखारी मन मांगतिस अभी पैसा त नहीं मिलतिस उमन ला। भिखारी मन पैसा मांगतिस त मिलतिस नहीं। चल। तो अभी हमन सांप ला देख के आगे हमन। अब मंगर नहीं है, चल नहीं, मंगर है शायद। का पता। अउ पूरा जाम लगा ले रहिथे भाई, जेन मेर खड़े होथे घुचे के नाव नहीं ले, तो चिल्लात हे वो मेरा, "जल्दी जल्दी देखो, जल्दी, मतलब आगे बढ़ो, आगे बढ़ो," ए, कहिके। चिंटू है ना? का चीज धरा है सोला? मुझे हेडफोन निकाल दे सामने से। ओमा खरगोश दिखाओ, चल। खरगोश नहीं, साही, ये खरगोश थे, ये कांटा, कांटा। तेन, तेन वो देखे। दिखा दे बेटा। ये कहाँ थे? बहुत कुछ है, खाली खाली है, बहुत कुछ नहीं है। मैं सुन ना, कचड़ा रखे के होई त बताबे, तेला रखूँ। ए दे, अम्मा बाबू मन हमर ले अगवा के आगे मेर बैठ गए, ए दे। बड़ा बड़ा, बड़ा बड़ा हंस। ओ दे बेटा, ओ दे ऊपर में बैठा है, ओ दे ऊपर में बैठा है। देखो, ओ दे बर्ड, बहुत बड़ा बर्ड दिख रहा है। ओ दे। ए दे हिरन पोटरी पोटरा। आ, ओती होय दे आवत हे। हे बेटा, हिरन क्या है बेटा? डियर है ना? अभी तो ओती बर के ल देखही बारहसिंगा मन ला। चिंटू, किसको बुला रहा है बेटा? बाघ को। तेंदुआ। तेंदुआ को बुला रहा हूँ। किसको बुला रहा है? शेर को। आलसी हो गए हवे सब जानवर। अरे, बोले। ओ, तो बैठे अकेला है का हो ना, तेखर सेती। ओकर संगी नहीं है लगथे। तेंदुआ है। अउ देह तो खाली है, दे वाले है। नाम बस के राखे हैं, अब ज्यादा नहीं है, पहली जितना आगे है ना। बाघ देखे, देखा का लिखा है मेरा, अपने बच्चों को बाघ देखने दें, इन्हें इतिहास बोल, बोल के दिखा। ना बनने दे। वो कौन सा खींच? वहाँ देखो बेटा, वहाँ देखो। हाँ। एक ठो है। देखा, देखा। ऐसा बाहर रहता है। बब्बर शेर, चिंटू। शेर कहाँ बेटा, शेर कहाँ है? वो उधर देखो, उधर है बेटा, वहाँ पर। आ जा बोले। नहीं दिख रहा है। दिख रहा है रे। अच्छा। आज कहाँ है, पहले बता, बता कहाँ है शेर? कहाँ है, पहले बता। शेर कहाँ है, बता ना बेटा, किधर है? चिंटू, कहाँ आया है बेटा? कहाँ आया है, पहले बता। शेर देखने आया हूँ, बोलो, बोलो। नहीं बोल रहा। अरे, ये देखो बेटा, ये दे, दे। लटक गए। संतोषी, ये लटक गए। चिंटू। चल, देख लिए ना, बाय कर दे, बाय कर, अब बाय कर उसको, बाय शेर, लॉयन बाय, टाइगर बाय, टाइगर बोल दो, टाइगर। अब ये टाइगर देखे के बाद एती हे गार्डन। ए दे देखा, ए दे एक आध ठो हे त संगी उंगी रहिथे, थोकने रहिथे ओहू मन ह। अब आ गेन हमन लॉयन देखे। लॉयन चिंटू। शेर। ओ देखो बेटा, चलो, लॉयन। शेर दिखाथन आप मन ला। कतका दूरिहा दूरिहा म बइठे हे। लॉयन बोलो, लॉयन बोलो ना। सो हे हुन। देखा बेटा, वो देखो लॉयन सोया है ना वहाँ पर। वो देखो बेटा चिंटू, वो देखो वो। दोनों जगह सोए सोए। ए मेर दू ठो हे, लेकिन दू ठो हे एमा। दू ठो शेर हे एमा। सोया है बोल दे बेटा, लॉयन सोया है। चिंटू, ए चिंटू, लॉयन सोया है बोलो। धूप तापत हे मस्त, मन से धूप तापत हे। धूप में तो हवे। खाना खाने आए हैं बोल रहे हैं। दिख गया, दिख गया, दिख गया। के ऊपर उस पर हो जाए। वो पार है। हाँ, वो पार। मतलब तीनों खंड में का? ना, वो विचरण वही है। स्टार्टिंग से वही है। हिप्पो देख, हिप्पो। जल हाथी। ठीक है ना? अपन नाम बता दे एक बार। प्रीति राजपूत है। हाँ, हाय। मैं ना, मतलब, आप लोग से बहुत टाइम से मिलने का बोल रही थी कि आप सरकंडा में रहते हो, कहाँ पे रहते हो, मेरे को अच्छा, हाँ, हाँ, प्रीति राजपूत, हाँ, ठीक, ठीक, मैं बहुत समय से यहाँ रहे हों, जरहा गाँव में ना, ओकर वजह से नहीं मिल पाए। हाँ, सब आप मन के दोस्त है? हाँ, हाँ, इधर मन के दोस्त सब। जय जोहार बोला, जय जोहार। अच्छा लगिस मिल के। ए बार आहू ना तो फिर। हाँ, हाँ। हाँ, ठीक। जय जोहार बोल दे। देख लिया होतिन पूरा। सब तो आलसी हो गए, सब जानवर। पकड़ दे बेटा। आप लोग से मैं रोज वीडियो देखती हूँ, मम्मी भी देखती है, पर वही है कि किस्मत अच्छी बात है कि हम लोग हाँ, हाँ। फोटो खिंचवाए बर। हाँ, एतका शौक है, देख ले। अबे पता नहीं कौन सा प्रकार डलेगा यूट्यूब में। गाँव रहिथे वो भैंसा, अभी हम पता नहीं कौन सा भैंसा है। आ जाए। जंगली बन भैंसा। सिंपल सी बन भैंसा बोल, सीधा सीधा बात। चल पकड़, ओ देख, तोरे से मेरे जाए। देख ले बेटा। बन भैंसा देख ले, देखा ना बन भैंसा? देखा दे, वो बने देखा दे। ओ दे है बेटा, ओ दे क्रोकोडाइल, ओ दे। हाँ। ओ दे, सोया है बाहर में। कहाँ है बेटा? ओ देखो, ओ दे, ओ दे। उधर दूर में है ना? बाहर में है, पानी से बाहर में। सुरता ले। चलो। ये हमर मन के सब्सक्राइबर सब बिलासपुर में रहिथे, फोटो खिंचवा ली, फिर बाद में बात करें। मया दुलार बनाए रखे करा। अपना मोबाइल में ले ले। ले, ले, तो हम आगे बोलो, कहे खींच दे, तरन जी, देख। दीदी, फोटो खिंचा दे मत। रंजी, ये दे, लेकिन तहर जुलू लान दे। जरहा गाँव, मुंगेली जिला। ठीक है, वहाँ फिर अगर बैठक में मिलते हैं वहाँ पर। अच्छा लगिस आप मन से मिलके। अब इधर से वो, अब हम लोग इधर से आ रहे हैं, इधर से। ए, तुम खा ले। ए ले। नहीं खाना है? ए ले ना, खा ले। ले ना, एतके बचे खाना, खा ले। इतना प्यार से दीदी ले लेगा। बैठ के खाही ये। चला। चलो। पहुंच गए हन नीलगाय। अरे, अब्बड़ भीड़ है। नीलगाय हे मेरा, नीलगाय देखे बर पहुंच गए हन, ओकर बाद फिर बारहसिंघा। है ना, बारहसिंघा, वो पार के है। वो पार के है, वो पार के है नीलगाय। तो जंगली गाय। ये देखा आप मन। नीलगाय ह, नीला नहीं रहे, देख। मैं पहली सोचा कि नीला होही। ये नाम बस के नील। देखबे सियाल लोमड़ी त। नहीं, हम चिंटू ल देखाबे जान। कोलिहा देखे ल कोन जाही यार? चिंटू देखथे, ओकर कहानी में सबसे मेन रोल कोलिहा के हे, कोलिहा कहानी सुना सुना के मैं सोवाथा हूँ। कोलिहा डॉग। ओ इधर सो हे भालू। ओ इधर एक ठा दिखत हे वो। ए मेर साफ सुथरा के व्यवस्था बद्दल। पेड़ उड़ में चढ़थे हो तो करतब करत होही। है ना? Tiger, tigress. लड़ाई होथे भालू मन। हाँ। हाँ, भालू।